न्यूज़ 36 के खबर के होइस असर। कुछ दिन पहिली न्यूज़ 36 खरसिया के बसना झार ले बेंदोझरिया मार्ग के सड़क म फेंके गए डस्ट के खबर ल देखाए रहिस प्रमुखता ले। ट्रांसपोर्टर मन द्वारा सड़क म बिछे गए डस्ट के करे गइस सफाया अउ सड़क म बिछे गिट्टी ल सड़क ले हटाए के काम ल करे गइस चालू। छत्तीसगढ़ म कोरोना होत जावत हे डरावना अउ बेकाबू। प्रदेश म आज कोरोना संक्रमित के आंकड़ा पहुंचिस 10,000 के करीब, 53 कोरोना संक्रमित के होइस मौत। अब मंत्रालय म भी परिस कोरोना के साया। राजधानी इंद्रावती भवन म कार्यरत दो कर्मचारी के मौत। इंद्रावती भवन म एक साथ आठ लोगन मिले रहिन कोरोना संक्रमित। प्रदेश म कोरोना के स्थिति ल देख स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव जताइस चिंता, कहिस मुख्यमंत्री ह कलेक्टर मन ल लॉकडाउन के दिए हे अधिकार, त ओला जल्द लेना चाही निर्णय। स्थिति के गंभीरता ल देखत हुए लेना चाही फैसला। इंस्टाग्राम म चाइल्ड पोर्न वीडियो डरइया एक युवक ल बिलासपुर मस्तूरी पुलिस एनसीआरबी के शिकायत म करिस गिरफ्तार। आरोपी ल न्यायालय म पेश कर भेजिस जेल। राजधानी के खमाड़ी थाना म पदस्थ एसआई वेद व्यास दीवान के होइस मौत। एसआई गरियाबंद के रहिस निवासी। पाछू एक सप्ताह ले स्वास्थ्य खराब होए के कारण लेहे रहिस छुट्टी। मिले जानकारी के मुताबिक हार्ट अटैक ले होए हे मौत। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के बीच 15 अप्रैल तक बस सेवा स्थगित, आदेश होइस जारी। बाढ़त कोरोना संक्रमण के मद्देनजर लेहे गइस फैसला। राजिम म स्वास्थ्य कर्मचारी मन होम आइसोलेशन म रहत कोरोना मरीज मन ल बांटिस क्लोरोक्विन फास्फेट नामक एक्सपायरी दवाई, जेन फरवरी 2021 म ही हो गए हे एक्सपायरी। गरियाबंद म अभयारण्य इलाका ले भाग के प्यास बुझाए आए एक जंगली सुअर होइस शिकार। शिकार के बाद शव काटत वीडियो होइस वायरल। वीडियो आघू आए के बाद भी वन विभाग आरोपी के खिलाफ नइ करे हे कोनो कार्रवाई। 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा ऑफलाइन मोड म तय समय सारणी म ही होही आयोजित। जेन छात्र कोरोना पॉजिटिव पाए गए हे या कंटेनमेंट जोन म हे, अइसन छात्र मन ल मिलही जनरल प्रमोशन। पाछू एमन बर करे जाही विशेष परीक्षा के आयोजन। महासमुंद म कोरोना संक्रमित आरक्षक अंतर्यामी रौतिया के मौत। रायपुर के निजी हॉस्पिटल म तोड़िस दम, पुलिसकर्मी मन दिहिन श्रद्धांजलि। सोनिया गांधी ल लिखे पत्र आइस काम। विवादित अधिकारी डॉक्टर अशोक चतुर्वेदी ले वापस लेहे गइस प्रभार। राज्य शासन तत्काल प्रभाव ले निरस्त करिस आदेश। दंतेवाड़ा म 1 लाख के इनामी मिलिशिया कमांडर देव सिंह समेत चार नक्सली एसपी के आगू करिन सरेंडर। मिलिशिया कमांडर भरमार बंदूक समेत करिस सरेंडर। लोन वर्राटू अभियान के तहत नक्सली मन करे हे आत्मसमर्पण। प्रदेश कांग्रेस संचार प्रमुख शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, छत्तीसगढ़ म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए टीकाकरण म उम्र के सीमा करे जाए समाप्त, सबला उपलब्ध कराए जाए टीका, टीम नइ टीका भेजे मोदी सरकार। रायपुर कलेक्टर के आदेश, संझा 6 बजे के बाद यदि कहूं दिखही भीड़, त वो लोगन के होही कोरोना टेस्ट। जशपुर जिला के कुनकुरी थाना क्षेत्र म महिला ले सामूहिक दुष्कर्म के सनसनीखेज मामला आए हे आगू। पुलिस के अनुसार एक शादी समारोह म गए रहिस महिला। घर छोड़े के बहाना युवक मन गाड़ी म बइठा जंगल ले जाके करिस दुष्कर्म। पुलिस तीन संदिग्ध मन ल हिरासत म लेके करत हे पूछताछ। बलरामपुर जिला के जंगल म आगी लगे के सिलसिला नइ लेवत हे रुके के नांव। सब्बो विकासखंड के जंगल म आगी लगे के मामला आए हे आगू। आगी ले जंगल तो नष्ट होवत ही हे, वन संपदा ल भी पहुंचत हे भारी नुकसान। पर्यावरण संरक्षण ल लेके लोगन ल जागरूक करे के अनोखा प्रयास। बालोद जिला के ग्राम भरदा खुर्द निवासी सुंदरलाल साहू पर्यावरण संरक्षण बर करिस अनूठा पहल। सुंदरलाल अपन बिहाव के कार्ड छपवाए हे छत्तीसगढ़ी म अउ कार्ड के साथ बांटत हे एक पीपर के पौधा। खाली जगह म रोपे के करत हे अपील। छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता फोरम के पूर्व अधीक्षक दीनदयाल पटेल अउ लेखापाल विनोद साहू के खिलाफ पुलिस करिस अपराध दर्ज। दुनों मिलके फोरम म लगाए रहिस 39 लाख के चूना। कोरबा म तीन लोगन ऊपर चाकू ले हमला करइया आरोपी करिस खुदकुशी। आरोपी अपन घर म ही फांसी लगा के दिहिस जान। मृतक एक दिन पहिली महिला अउ दू युवक मन ऊपर चाकू ले करे रहिस हमला। घटना के बाद पुलिस आरोपी पुरुषोत्तम साहू के करत रहिस तलाश। दर्री थाना क्षेत्र के कॉलोनी म होए रहिस घटना। मामला के जांच म जुटिस पुलिस। बीजापुर नक्सली हमला ल लेके डीजीपी डीएम अवस्थी के बयान, कहिस फोर्स करत हे नक्सली मन के खात्मा, फेर कोन ए नक्सली अउ कोन गांव वाला, एला समझना हे मुश्किल। हमला म नक्सली मन के रक्षा कवच बनथे गांव के लोगन। मुख्यमंत्री प्रदेशवासी मन ला भक्त माता कर्मा जयंती के दिहिस बधाई अउ शुभकामना। प्रदेशवासी मन ले करिस आग्रह, कोरोना के सावधानी ला ध्यान म रखत हुए मनाए जाए कर्मा जयंती के पर्व। मुख्यमंत्री बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 17वीं कड़ी के प्रसारण होही 11 अप्रैल के। रेडियो वार्ता ह नवा बजट, नवा लक्ष्य ऊपर होही केंद्रित। मशहूर संगीतकार कल्याण सेन के निधन। कुछ दिन पहिली कोरोना संक्रमण के होए रहिस पुष्टि। कल्याण सेन के छोटे भाई शेखर सेन सोशल मीडिया म दिहिस निधन के सूचना। वीडियो कॉन्फ्रेंसिंग म होए बैठक म टीएस सिंहदेव केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ले प्रदेश म लॉकडाउन बर 5% पॉजिटिविटी या बेड के उपलब्धता ला मापदंड मान के एक मानदंड निर्धारित करे के करिस आग्रह। बीजापुर नक्सली हमला म शहीद होए जवान मन ल लेके फेसबुक म आपत्तिजनक टिप्पणी करइया असमी लेखिका शिखा शर्मा ल करे गइस गिरफ्तार। जिला बलौदाबाजार अंतर्गत सिमगा म बाढ़त हे कोरोना मरीज के संख्या। 3 दिन ले लगातार मिलत हे 30 ले 40 पॉजिटिव मरीज। कोरोना मरीज बढ़े के हालत ल देखत हुए हर बुधवार के सिमगा शहर ल करे गइस पूरा तरह ले लॉकडाउन। मेडिकल, पेट्रोल पंप मन ल बस खोले गइस, बाकी दुकान पूरा तरह ले हे बंद। जिला कलेक्टर सुनील कुमार जैन कोविड हॉस्पिटल के लिहिस जायजा। जिला म टॉप म चलत हे सिमगा ब्लॉक, ग्राम औराठी ल करे गए कंटेनमेंट जोन घोषित। से लेके 6 तारीख में टोटल 246 मरीज मिले हैं यहाँ, जिसमें से डेथ किसी की नहीं हुई है, सिर्फ एक ही व्यक्ति की हुई है, उन्हीं के हिसाब से। और अभी वहाँ औराठी में सर, कितने पॉजिटिव मरीज निकले हैं? औराठी में टोटल 31 पॉजिटिव मरीज निकले हैं, जिसमें से 15 को सिमगा हॉस्पिटल में रखा गया, 16 मरीज घर पे ही इलाज करा रहे हैं। उनमें भी आज 9 का डिस्चार्ज कर दिया गया है। बाकी पाँच एक्टिव केस अभी हमारे सिमगा आइसोलेशन सेंटर में हैं। राज्य म वर्तमान परिस्थिति म 3 ले 4 लाख वैक्सीनेशन करे के हे क्षमता, अउ एकर संग जांच बर राज्य सरकार हर दिन औसतन 40,000 टेस्टिंग के रखे लक्ष्य। छत्तीसगढ़ के सात प्राथमिक स्वास्थ्य केंद्र ल मिलिस नेशनल क्वालिटी सर्टिफिकेशन, जेमा दू केंद्र हे सरगुजा ले। स्वास्थ्य मंत्री ट्वीट कर स्वास्थ्य कर्मी मन ल दिहिस बधाई। संसदीय सचिव विकास उपाध्याय बस्तर म नक्सलवाद ल लेके दिहिस बड़का बयान, कहिस, शर्त म नक्सली मन ले नइ हो सकय बातचीत। नक्सली बस्तर के भौगोलिक परिस्थिति के फायदा उठा के वारदात मन ल देवत हे अंजाम। राजधानी के पंजीयन कार्यालय म सात कर्मचारी पाए गइस कोरोना पॉजिटिव। कार्यालय ल 48 घंटा बर करे गइस सील। बिलासपुर मस्तूरी म अवैध दारू बेचइया मन ऊपर मुहिम चला के पचपेड़ी पुलिस करिस सख्त कार्यवाही। पुलिस ला क्षेत्र म अवैध दारू बिक्री के लगातार मिलत रहिस सूचना। थाना प्रभारी मुहिम चला के कई दारू कोचिया मन ला धर दबोचिस। बेल्हा गांव म कमल कुमार टंडन ला 10 लीटर अवैध महुआ दारू अउ लोहरसी म पहरू गोंड ला 32 पाव देसी दारू संग पकड़िस। कुकुरदी कला, गीतपुरी समेत कई जगह करे गइस कार्यवाही। नवा बने रायपुर बिलासपुर नेशनल हाईवे म सरगांव क्षेत्र के कई गांव बर नइ बने हे रस्ता, जबकि बना देहे गए हे डिवाइडर। गांव जाए बर उल्टा साइड ले जाए ल परथे, जेकर सेती कई लोगन हो गए हे दुर्घटना के शिकार। अही बात म जिला पंचायत सभापति एनएचएआई अधिकारी मन ल हड़कात 2 दिन के भीतर मांगिस लिखित जवाब। मुंगेली के पथरिया अंचल के चंदली गांव म जम्मो गांव वाला मन के सहयोग ले करे जात हे 9 दिन के रामायण आयोजन। ग्रामीण मन भक्ति भाव ले कार्यक्रम के लेवत हे आनंद। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, फिर आप मन कहूँ झन जाहू, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।